दिवस पिला माने मु तुमरा मधुस्मिता गुरुमा आज श्रेणी षष्ठ गोटे विषय पढ़ा साहित्य से विषय नाम सड़क सुरक्षा जीवन रक्षा आज कालांश जो कलास पिला माने एकादश कालांश ए विषय में कौन करा जाय माने ग्रहण करा जाय सड़क सुरक्षा जीवन रक्षा यदि आमे सड़क नियम मानि के ठीक भाबे चलीबा ताला हम कौन करिवो जीवन रक्षा होई पारिबो एबे विषय वस्तु बुझिया पिला माने नित्यदिनिया जीवन रे दिन हो राति हो घर बाहरिले रास्तार असंख्य गाड़ी मटर जीवा आसवा करूथिबार आमे देखु नित्यदिनिया प्रतिदिन जदि आमे पता को बाहरछु राति हो बा दिन हो राति रे कोन दिन रे कोन हम कोन प्रतिदिन हमको असंख्य गाड़ी मटर जीवा आसवार देखुछे आमे निजे मध्ये आवश्यकता अनुसार को चकिया गाड़ी चलुछु ना दुई चकिया तीन चकिया चार चकिया किबा ट्रक बस रो व्यवहार मध्ये हम कोन निजे मध्ये करिथा गाँ ठार सहर जाए सबुठी गाड़ी मटर व्यवहार बहु परिमाण बढ़ी चलती गाँ कौन सहर को गले कौन गाड़ी मटर व्यवहार कौन दिन दिन बढ़े लगी सहित विभिन्न कारण सामान्य असावधानता हेतु दुर्घटना मान घटी आम कौन हो धन जीवन नष्ट होमें कौन आम जो रास्ता जाऊँ मानने अलमनस्क हो जाऊँ जहाँ समय कौन हो बहुत दुर्घटना घटी धन जीवन कौन हो हानि होती फल व्यक्ति परिवार और राष्ट्र अकलन क्षति घटुची फल काना सब क्षति घटुची ना व्यक्ति परिवार और राष्ट्र जतिक आकलन जो कौन होची सब नष्ट होची बा क्षति घटुची आवश्यक दृष्टि आमको रास्ता रे चलीबा पड़बा आवश्यक दृष्टि आमे ठीक भाबरे कौन करबा माने सबुआडे अने कौन करे रास्ता रे चलीबा पड़िबो गाड़ी मटर व्यवहार करबा ठीक समय रे कौन करबा आमे देखि जाई गाड़ी मटर चलेबा को हेबो किंतु चलेला बेले हो बा गाड़ी चलेला बेले सतर्कता अवलंबन कले राष्ट्र नियम मानिले आमे दुर्घटना को एड़ाई पाइबा आमे जे चलेला बेले बा गाड़ी चलेला बेले आमे कोन करे जे सावधान रही कि गाड़ी चलेबा बा चलीबा हम कोन हो आ रास्तार ठीक भाबरे नियम मानिबा आमे कोन करे से रास्तार दुर्घटना को आमे ठीक भाबरे एड़ाई पाइबा आ हमर दुर्घटना घटिबा नाही एहा द्वारा निजर देशर धन जीवन सुरक्षित मध्ये होई पारे एहा पर कोन मृत्यु संख्या कमी जीव जाहा देशर धन जीवन आ कोन हो माने ठीक भाबरे सुरक्षित भाबरे रहि पारिबो साधारण भाबे अल्प बयसर पिला माने पादरे चली जाय साधारण भाबे केते लोक अछि कोन करथि रास्ता रे पादरे कोन करथि चली चली जाय किबा साइकेल मध्ये व्यवहार करिथाय कारण आम देशर आईन अनुसार 18 वर्ष रु कम बयसर पिला को इंजिन चालित गाड़ी चलाइबार कोन अधिकार मिले जो माने को 18 वर्ष हेइने से माने कोन करे गाड़ी चलाइबार अधिकार को दे जाई नै किंतु पिला माने एकुटिया कहानी संगे छोट बा बड़ गाड़ी रे जान से बोल पिला माने कोन छोट छोट पिला माने से माने कोन माने कार में बसी करी कि जाउसथि बसी करी जाउसथि आउ कजो आजिरा पिला आसंता कालीर नागरिक आजिरा पिला कोन होबे आसंता कालीर से मते कोन होबे नागरिक मध्ये हेबे तेणु आम देशर प्रचलित रास्ता नियम संपर्क से माने अनेक कथा जाने दरकार जो माने आज पिला अछि से माने वर्तमान माने भविष्य कोन होबे नागरिक हेबे से माने आम देशर आम रास्ता जतिक प्रचलित नियम सब अछि से नियम को मानि यदि हम ठीक भाबे चलीबा हम कोन दुर्घटना घटिबोनी आउ आमे कोन करे सुरक्षित भाबे रहि पाइबा एथि सहित जीवा आसवा कला बेले केतेक दिगपति ध्यान दे सतर्कता अवलंबन करबाकू पड़िबो एथि सहित हम कोन करे यदि आमे बाम डाम जो डाम को बाम को सुजु आमे कोन करे ताको ठीक नियम मानि के चलेले हम कोन दुर्घटना रो आमे रक्षा पाई पारिबा पादरे चली चली जीवा बेले गाँ की शहर रास्ता रे निजर डाहण पाखे चली जाउछु पादरे जदि हम चली चली जाउछु गाँ की रास्ता रे जदि जाउछु निजर डाहण पाखे देखि करी हो चलीबा आवश्यक यह जो सामना पटु आसुवा गाड़ी मटर को दूर रू देखियो आ ठीक भाबे मते कोन जो गाड़ी दूर रू आसुतो ताको हम कोन ठीक भाबे मते देखि पाइबा द्रुतगामी गाड़ी को बाट छाड़ी गेरा मते मते आगु को जाइबे द्रुतगामी जो माने जोर गाड़ी चले के आस्तथि ताको हम कोन ठीक भाबे मते रास्ता कड़ाई करबे ताको साइड दे करी से ठीक भाबे जाई परबे सांगो होई जाउछु बळे परस्पर मध्ये कथा होई रास्ता को माडी चली उचित नै सांगो होई जे हम जाउछु ततल कोन रास्ता में गपसप करी माने अन्नमनस्क होबे नै आमे आ कोन करिया यदि आमे ठीक समय मध्ये कथा रहले जे माडी चलीबा से कोन बाबा दुर्घटना घटिबो आमे से कोन बा गपसप करिबा रास्ता रे गला बरं आगो पछो धाडी होई विपदर गले माने आशंका आ नथु यदि आगो पछो होई आमे ठीक भाबे रास्ता दे चलीबा तला हम कोन विपद आ आसीबो नै
ପଡିଯିବାର ଥିବ ଆମେ କଣ କର ସେ ଦୁଇ ଆଙ୍ଗୁଳି ସାହାଯ୍ୟରେ ଆମେ କଣ କର ରାସ୍ତା ଛୁଇଁକି ଆମେ ମଧ୍ୟ ନିଜକୁ ସୁରକ୍ଷିତ ଭାବରେ ରଖିପାରିବା। ସାଇକେଲର ବ୍ରେକ୍ ଘଣ୍ଟି ଠିକ ଭାବରେ କାମ କରୁଥିବା ଅତ୍ୟନ୍ତ ଜରୁରୀ। ସାଇକେଲର ବ୍ରେକ୍ ଆଉ ଘଣ୍ଟି ଆମର କଣ ଠିକ ଭାବରେ କାମ କରିବା ଦରକାର। ରାତିରେ ସାଇକେଲ ଚଲେଇବା ବେଳେ ସାମାନ୍ୟରେ ଆଲୋକ ବ୍ୟବସ୍ଥା କରିବାକୁ ରାସ୍ତାରେ ଦେଖିଥିବା ଆଗ ସାଇକେଲରେ କଣ ସାଇକେଲରେ ସବୁ ଲାଇଟ୍ ବ୍ୟବହାର କରୁଥିଲେ। ସାଇକେଲର ଆଗରେ ବା ପଛରେ ଥିବା ମଡଗାର୍ଡରେ ରେଡିୟମ ଟେପ୍ ଲଗାଇବା ଆବଶ୍ୟକ, ଯାହା ଫଳରେ ରାତିରେ ସାଇକେଲକୁ ଅନ୍ୟମାନେ କଣ କରିବେ ଦେଖିପାରିବେ। ରାସ୍ତାରେ ଗଲାବେଳେ ସାଇକେଲକୁ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଚଲେଇବା ଓ ସାଇକେଲ ଉପରେ କଣ ହୋଇଥାଏ ଖେଳ ଦେଖେଇବା, ହ୍ୟାଣ୍ଡେଲ ଛାଡି ଚଲେଇବା ଏସବୁ କଣ ହୋଇଥାଏ ବିପଦର କାରଣ ହୋଇଥାଏ ବା ଦୁର୍ଘଟଣାର କାରଣ ହୋଇଥାଏ। ଆମେ ସାଇକେଲ ଗଲାବେଳେ କଣ କରିବା ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଚଲେଇବା ନାହିଁ, ତାପରେ କଣ କରିବା ଖେଳ ଦେଖେଇବା ନାହିଁ, ହ୍ୟାଣ୍ଡେଲ ଛାଡି ଚଲେଇବା ନାହିଁ। ଯଦି ଏସବୁ କରିବା ଆମେ ନିଶ୍ଚିତ ଦୁର୍ଘଟଣାର ସମ୍ମୁଖୀନ ହେବା, ଯାହା ଫଳରେ କଣ ହବ ଆମେ ମୃତ୍ୟୁ ମୁଖରେ ପଡିବା। ଆଗରେ ଅନ୍ୟ କୌଣସି ସାଇକେଲ ତାଠାରୁ ଯଥେଷ୍ଟ ମାନେ ଗାଡି ଆସୁଥିଲେ ତାଠାରୁ ଯଥେଷ୍ଟ ଦୂରକେ ରକ୍ଷା କରିକି ଆମେ କଣ କରିବା ସାଇକେଲ ଚଲେଇବା ଉଚିତ। ସାଇକେଲ ପାଇଁ କେତେକ ନଗରର କଣ କରାଯାଇଛି ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ମଧ୍ୟ କରାଯାଇଛି, ତାକୁ ବ୍ୟବହାର କରିବା ମଧ୍ୟ ଉଚିତ। ଗାଁ ବା ଛୋଟ ସହରରେ ଏପରି ବ୍ୟବସ୍ଥା ନଥିଲେ ଆମେ କଣ କରିବା ସତର୍କତାର ସହିତ ଆମେ ସାଇକେଲ ଚଲେଇବା ଉଚିତ। କୌଣସି ସ୍ଥାନରେ ବାମ ବା ଡାହାଣକୁ ବୁଲିବାର ଥିଲେ ପ୍ରଥମେ ଉଭୟ ଆଖପାଖ ବା ଆଗ ପଛକୁ ଦେଖିକି ସେହି ଦିଗକୁ ହାତ ଦେଖେଇକି ଆମେ କଣ କରିବା ଠିକ ଭାବରେ ରାସ୍ତା ପାର ହେବା ବା ଆଉ କଣ କରିବା ସୂଚନା ଦେଇ ଆମେ ପାର ହେବା ଉଚିତ। ରାସ୍ତାରେ ସାଇକେଲ ଚଲେଇବା ବେଳେ ରାସ୍ତା ଏହାର ପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା ଚିହ୍ନ ପ୍ରତି ଧ୍ୟାନ ଦେଇ ଆଗକୁ ଯିବା ଉଚିତ। ରାସ୍ତାରେ ଆମେ ସାଇକେଲ ଚଲାଉଛୁ ରାସ୍ତା ବା ଏହାର ପାର୍ଶ୍ୱରେ ଥିବା ଚିହ୍ନ ପ୍ରତି ଯୋଉ ଚିହ୍ନ ସବୁ ଆମେ ଦେଖୁଛୁ সেই ଚିହ୍ନକୁ ଆମେ ଲକ୍ଷ୍ୟ କରିକି ରାସ୍ତା ପାର ହେବା ଉଚିତ। ରାସ୍ତା ଉପରେ ଟ୍ରାଫିକ ପୋଲିସ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ସ୍ଥାନରେ ଦିଆଯାଉଥିବା ସଂକେତ ରାସ୍ତା ଉପରେ ଟ୍ରାଫିକ ପୋଲିସ ଥିବ ଯଦି ସେ କୌଣସି ସଂକେତ ଦଉଥିବ ସେଇ ସଂକେତକୁ ଅନୁସାରେ ଆମେ କଣ କରିବା ସତର୍କ ରହିବା ବା ଆଗକୁ ଯିବା। ନାଲି ଆଲୁଅ ଜଳୁଥିଲେ ଆମେ କଣ କରିବା ଅଟକିବା, ଯଦି ମାନେ ନାଲି ବତି ଜଳୁଛି ଆମେ କଣ କରିବା ସେଇ ସମୟରେ ଅଟକି ଯିବା। ଆଉ ଯଦି ସବୁଜ ଆଲୁଅ ଜଳିବ ତାହେଲେ ଆମେ କଣ କରିବା ଆଗକୁ ଯିବା ପାଇଁ କଣ କରିବା ସଂକେତ ମିଳିବ। କେତେକ ସ୍ଥାନରେ ହାତ ଦେଖାଇ ମଧ୍ୟ ଏହି ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦିଆଯାଉଛି। କେତେକ ସ୍ଥାନରେ ମଧ୍ୟ ହାତ ଟ୍ରାଫିକ ପୋଲିସ ମାନେ କଣ ହାତ ଦେଖେଇକି ମଧ୍ୟ ନିର୍ଦ୍ଦେଶ ଦେଇଥାନ୍ତି। ନିର୍ଦ୍ଦେଶ ନ ମିଳିବା ଯାଏ ଅପେକ୍ଷା କରିବା, ଯୋଉ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମକୁ ନିର୍ଦ୍ଦେଶ ନ ମିଳିଛି ଆମେ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ କଣ କରିବା ଅପେକ୍ଷା କରିବା। ବର୍ଷା ବେଳେ ଖୋଲା ଛତା ଧରି ସାଇକେଲ ଚଲେଇବା, ମୋବାଇଲରେ କଥା ହେବା ଇତ୍ୟାଦି କଣ ହୋଇଥାଏ ବିପଦର କାରଣ। ଯଦି ବର୍ଷା ବେଳେ ଯାଉଛୁ ଖୋଲା ଛତା କରି କଣ କରୁଛୁ ସାଇକେଲ ଚଲାଉଛୁ, ଆଉ କଣ କରୁଛୁ ମୋବାଇଲରେ କଥା ହେଇକି ମଧ୍ୟ ସାଇକେଲ ଚଲାଉଛୁ, ଏସବୁ କଲେ କଣ ଆମେ ଆମେ କଣ ନିଜେ ବିପଦକୁ ଡାକି ଆଣୁଛୁ। ଏପରି ନ କରିବା ସର୍ବଦା ଆବଶ୍ୟକ, ଏପରି କରିବା ଆଦୌ ଉଚିତ ନୁହେଁ। ସାଇକେଲରେ ଅଧିକ ଲୋକଙ୍କୁ ବସାଇବା, ଅଧିକ ଜିନିଷ ପତ୍ର ବୋହି ନେବା ଆଦି ମଧ୍ୟ ଭାରସାମ୍ୟ ହରାଇ ଦୁର୍ଘଟଣା କାରଣ ହୋଇଥାଏ। ସାଇକେଲ ଯଦି ଅଧିକ ଲୋକଙ୍କୁ ବସେଇକି ନେବା ଆଉ ଅଧିକ ଜିନିଷ ପତ୍ର ବୋହିକି ନେବା ଆମର କଣ ହବ ଆମେ ନିଜେ କଣ କରୁଛୁ ଦୁର୍ଘଟଣାକୁ ଡାକୁଛୁ ବା ଯାହା ଫଳରେ ଆମର ଦୁର୍ଘଟଣା ମଧ୍ୟ ଘଟୁଛି। ଏଥିପ୍ରତି ଆମେ କଣ କରିବା ସତର୍କ ଦୃଷ୍ଟି ଦେବା ଆବଶ୍ୟକ। ନିଜେ ନ ଚଲାଉଥିଲେ ମଧ୍ୟ ଆମକୁ ଅନ୍ୟର ମୋଟର ସାଇକେଲ, ଅଟୋ ରିକ୍ସା, କାର, ବସ୍ ଇତ୍ୟାଦି ଯିବାକୁ ପଡିଥାଏ। ଯଦି ଆମେ ନିଜେ ନ ଚଲାଉଥାଉ ଆମେ ଯଦି ଅନ୍ୟର ମୋଟର ସାଇକେଲ ବା କାର, ବସ୍ ଇତ୍ୟାଦି କଣ କରିଥାଉ ଆମେ ଯାଇଥାଉ ଏ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବା, ମାନେ ଯାହା ସାଙ୍ଗେ ଯାଉଛ ବା ସେ ସମ୍ପର୍କରେ ମଧ୍ୟ ଆମେ କଣ ସତର୍କ ଦୃଷ୍ଟି ଦେବା ଆବଶ୍ୟକ। ମୋଟର ସାଇକେଲ ଇତ୍ୟାଦିରେ 2 ଜଣରୁ ଅଧିକ ଯାତାୟାତ କରିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ମୋଟର ସାଇକେଲ ଯଦି ଆମେ ଯାଉଛୁ 2 ଜଣ ଲୋକରୁ ଅଧିକ ବସିବା ଉଚିତ ନୁହେଁ। ପଛରେ ବସି ଗପସପ କରିବା, ଚାଳକକୁ ଅନ୍ୟମନସ୍କରେ ଯଦି ତମେ ପଛରେ ବସିଛ ଗୋଟେ ଚାଳକ ଯଦି ଗାଡି ଚଲାଉଛି ତାକୁ କଣ କର ତାକୁ ଠିକ ଭାବରେ ଅନ୍ୟମନସ୍କ କରିବ ନାହିଁ, ଆଉ କଣ କରିବ ଗପସପ ମଧ୍ୟ କରିବ ନାହିଁ। ହାତ ଗୋଡ ହଲାଇ ଭାରସାମ୍ୟ ନଷ୍ଟ କରିବା ଫଳରେ କଣ ହବ ସେ ବିପଦର କାରଣ ହେବ। ଏତଦ୍ବ୍ୟତୀତ ମୋଟର ସାଇକେଲ ଚାଳକ ଓ ଏବଂ ପଛରେ ବସିଥିବା ଲୋକ ଉଭୟ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିବା ଆବଶ୍ୟକ। ମୋଟର ସାଇକେଲ ଯିଏ ଚଲାଉଛି ସିଏ ମଧ୍ୟ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିବ, ତା ପଛରେ ଯୋଉମାନେ ଯିଏ ବସୁଛି ସିଏ ମଧ୍ୟ କଣ କରିବ ହେଲମେଟର ବ୍ୟବହାର କରିବା ଉଚିତ। ଅଟୋ ରିକ୍ସା ବା ବସରେ ଗଲାବେଳେ କୌଣସି ଅଙ୍ଗ ଯେପରିକି ବାହାରକୁ ନ ଦେଖା ସେଥିପାଇଁ ଆମେ କଣ କରିବା ବିଶେଷ ସତର୍କ, କାରଣ ଆମେ ଯଦି ବାହାରକୁ କୌଣସି ଆମର କଣ କରିବା ଅଙ୍ଗ ବାହାର କରିବା ଆମର କଣ କରିବା ସେ ଆମର କଣ ବିପଦର ସମ୍ଭାବନା, କାରଣ ଆଉ କୌଣସି ଗାଡି ଆସିକି କଣ କରିବ ଆମକୁ ପିଟି ଦେଇପାରେ। ସେଥିପାଇଁ ଆମେ କଣ କରିବା ବାହାରକୁ ବସରେ ବସିଲା ବେଳେ ମନା କରାଯାଏ କୌଣସି ଅଙ୍ଗ ବାହାରକୁ ନ ବାହାର କରିବା ପାଇଁ। ନିଜେ ଯାଉଥିବା ଗାଡିର ଚାଳକ ଯଦି ଅତି ଦ୍ରୁତ ବେଗରେ ଗାଡି ଚଲାଉଥାଏ, ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହ ଗପସପରେ ବ୍ୟସ୍ତ ଥାଏ, ମୋବାଇଲରେ କଥା ହେଉଥାଏ, ତେବେ ତାକୁ କଣ କରିବା ଏସବୁ ନ କରିବା ପାଇଁ ତାକୁ ବାରଣ କରିବା। ଯଦି କୌଣସି ବସ୍ ହଉ ବା କାର ଯାଉଛ ସେଇ ଲୋକଟି ଯଦି ଅନ୍ୟ କାହା ସାଙ୍ଗେ କଥା ହଉଛି ବା ମୋବାଇଲରେ କଥା ହଉଛି ତାକୁ ତୁରନ୍ତ ମନା କରିବ
नले ए सब करिया द्वारा कोन ब्राह्मण दुर्घटना घटी पारे तेबे ताकू एपरि न करिबाकू हमें प्रतिवाद करिबा उचित रास्ता रे गाड़ी चलेला बेले हम देशर सुंदर नियम मान प्रणयन करा जाय आमे रास्ता रे गाड़ी चलदु ता पय हम केतेक नियम मध्ये प्रणयन करा जाय कोन जे रास्ता ऊपर अनेक प्रासरे अनेक संकेत मध्ये व्यवहार करा जाय ए कड़कड़ मान केतेक संकेत मध्ये दिया जायछि से सब समतल साधारण धारणा रखिए समस्त कोन परम कर्तव्य कारण कोनसे दुर्घटना घटिले चालक कोन थाई चालक यात्री सहयात्री समस्त प्रभुति क्षयक्षति घटी थाए आमे समस्त यदि सचेतन निजे रहिबा आ सतर्कता अवलंबन करिबा ताला हम कोन हम देश र मंगल साधित हेबो आमे यदि कोनोसी काम ठीक भाव न करे रास्ता रे द्रुत गति गाड़ी चलेबा हम कोन दुर्घटना सम्मुखीन होबा निजे निजे कोन होबा आमे विपद को डाकी आनिबा एथरा कठिन शब्द लिखि देबा पिला माने तमरो सीधे पकेबा कठिन शब्द लिखे पिला माने आकलन माने कोन जहा को कळना करा जाई पारिबो नाही जहा को कळना करा जाई पारिबो नाही आ कोन पिला माने अगणित संख्या अगणित बा असंख्य अवलंबन अवलंबन रो कठिन शब्द कोन पिला माने अनुसरण करिबा बा निर्भर करिबा अनुसरण करिबा द्रुत गति अधिक वेगरे जिबा द्रुत गति कोन अधिक वेगरे जिबा एरे लिखि दे प्रथम पिला माने हेक्सागोनी लिखि दे पिला माने ध्यान देबा माने कोन सतर्क दृष्टि देबा सतर्क दृष्टि देबा सर्वादो माने सर्वप्रथमे सर्वादो माने सर्व प्रथमे भारसाम्य माने संतुलन भारसाम्य पिला संतुलन सचेतन हुशियार बा जागृत सचेतन होछ कोन जागृत आवन एटा माने हुशियार प्रतिवाद प्रतिवाद होछ कोन विरोध करिया प्रतिवाद विरोध करिया लिखि दो पिला माने एटा लेक्चर रे पिला माने लिबे दो जे सब पिला माने एस्टो लिखे पिला माने सड़क सुरक्षा
ସଡ଼କ ସୁରକ୍ଷା ଜୀବନ ରକ୍ଷା ବିଷୟଟିକୁ ଭଲ ଭାବରେ ପଢ଼ିବା ସହ କଠିନ ଶବ୍ଦ ଏଷ୍ଟୋଭ ଖାତାରେ ସୁନ୍ଦର ଅକ୍ଷର କରି ଲେଖିବା କରି